हे गाइस, वेलकम टू आम यूट्यूब चैनल। आज आम गोटे लंग क्वेश्चन डिस्कसन करवा। उपनिवेशवादर परवर्ती स्थिति विषय अवधारण कर। गिव एन आइडिया अबाउट द सिचुएशन ऑफ फर्स्ट कॉलोनियलिज्म। या +3 सेकेंड ईयर थर्ड सेम पाई कोर पेपर 5 यूनिट 1 गोटे लंग क्वेश्चन डिस्कस करवा। उत्तर हम उत्तर उपनिवेशवाद एक धारणा जहाँकि उपनिवेशवादर राष्ट्र व्यवस्था उपरे सांस्कृतिक अर्थनैतिक सामाजिक प्रभाव विषय अध्ययन करते। या उपनिवेशवादर विलय कारण यार परवर्ती विषय प्रभाव विषय सम्यक धारणा देते। या किपरि विकासशील राष्ट्र मानकर सामाजिक व्यवस्था सांस्कृतिक धारणा सांस्कृतिक धारा राजनीतिक व्यवस्था अर्थनैतिक स्थिति को परिवर्तन कर सहायक होता है आलोचना करें ता विषय आलोचना करें। अष्टादश शताब्दीर ऊनविंश शताब्दीर प्रसार फल अधिकांश एशिया आफ्रिका एवं लाटिन अमेरिका देश मानकर सामाजिक चरित्र प्रभावित करथिला। तार एक अनुशीलन अध्ययन करे। 1757 मसीह भारतर उपनिवेशवाद शासन व्यवस्था आरंभ है बोली इतिहासकार माने विवेचना करते। पलासी युद्ध सिराजउद्दौला पतन बंग प्रदेशर कंपानी शासनर स्थापना उपनिवेशवादी जुग आरंभ बोली कहुए। 1857 मसीह स्वतंत्र आईन बल ब्रिटिश सरकार प्रत्यक्ष भाव में भारत शासन को निज नियंत्रण को नहीं। दीर्घ दिन संग्राम फल 1947 मसीह अगस्ट मास 15 तारिख में कष्टलब्ध स्वाधीनता प्राप्त होता। या सहित उपनिवेशवादी शासनर अंत घटी। उपनिवेशवादी शासनर परवर्ती स्थिति संपूर्ण भिन्न थिला। उत्तर उपनिवेशवादर प्रभाव इम्पैक्ट ऑफ द फर्स्ट कॉलोनियलिज्म। प्रथम पॉइंट कौन हम उत्तर उपनिवेशवाद प्रभाव सुदूर प्रसारी थिला। या विशेषकर समाज उपर प्रभाव व्यापक प्रभाव पकईथिला। पाश्चात्य सांस्कृतिक प्रभाव एवं राजनीति व्यवस्थार नूतन धारा सृष्टि विशेषकर शिक्षागत संस्कार सांस्कृतिक संस्कार धार्मिक संस्कार अपसंस्कृति दूरीकरण भारतीय जनसाधारण को प्रभावित करिथिला। राजा राममोहन राय के द्वारा अनेक संस्कारमूलक कार्य से समय करा जाइथिला। पाश्चात्य शिक्षा को अधिकांश बुद्धिजीवी ग्रहण करने या जन सचेतनता बढ़ाइबार सहायक होता। से भली इंग्रजी भाषार प्रचलन इंग्रजी माध्यम शिक्षानुष्ठान प्रतिष्ठा एवं वैश्विक शिक्षार प्रसार भारतीय मान आधुनिकतार अनेक स्पर्श प्रदान करथिला। 1947 मसीहा पर उत्तर आधुनिकतावाद प्रकृष्ट समय कहुए। सामाजिक व्यवस्थार पाश्चात्यकरण प्रभाव अनुभूत होता। सेकेंड पॉइंट उत्तर उपनिवेशवाद भारतीय मानक मन सांगठनिक दक्षता बढ़ाइबार सहायक होता। जहाँफल अनेक सामाजिक संगठन राजनीतिक दल चाप गोष्ठी स्वार्थनिष्ठी गोष्ठी सृष्टि होता। समाजर व्यापक गणतांत्रिकरण होता। व्यक्ति निजर अधिकार स्वतंत्रता न्याय पाइबापी विभिन्न संगठन गठन करथिला। उपनिवेशवादी चिंताधारा जनसाधारण को प्रतिवाद विप्लव संगठित प्रतिवाद करिवार धारा शिखाइथिला। 3 नंबर पॉइंट होचे सांस्कृतिक धारा मध्य व्यापक परिवर्तन होता। पाश्चात्य शिक्षार प्रसार इंग्रजी भाषार व्यापक प्रचलन पाश्चात्यकरण शिक्षा भारतीय संस्कृति सहित पाश्चात्य संस्कृतिर मिश्रण सहयोग होता। स्वाधीनता पर भारतर शासन क्षेत्र में प्रशासनिक कार्य इंग्रजी भाषार व्यापक प्रचलन जनसाधारण को प्रभावित करथिला। पाश्चात्य संस्कृतिर प्रभाव सामाजिक विकास क्षेत्र में सहयोग करथिला। 4 नंबर पॉइंट वाणिज्य और शिल्प क्षेत्र में उन्नति उत्तर उपनिवेशवादर अनेक अवदान पाश्चात्य सभ्यतार विज्ञान और ज्ञानकौशल व्यापक उन्नति होता। जहाँफल उपनिवेश राष्ट्र माने वैज्ञानिक ज्ञानकौशल प्रसार संभव होता। बहिर्वाणिज्य उत्पादन वितरण क्षेत्र में उन्नति और शिल्पानुष्ठान प्रतिष्ठा फल देशर आर्थिक समृद्धि संभव होता। गमनागमन व्यवस्थार उन्नति कृषि क्षेत्र में विज्ञानर प्रयोग आधुनिक ज्ञानकौशल माध्यम राष्ट्र आत्मनिर्भरशीलता धीरे धीरे वृद्धि पाई। 5 नंबर पॉइंट पाश्चात्य आदर्श नीतिर प्रसार फल उपनिवेश मानक राजनीति क्षेत्र में सुधार आसाला। प्राय अधिकांश उपनिवेश राष्ट्र मान गणतंत्र आदर्श को जनसाधारण को ग्रहण कर व्यक्तिर मूल्यबोध विकास होता।
ରାଜନୈତିକ ଦଳ ନିର୍ବାଚନ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରତିନିଧି ଚୟନ, ଗଣତନ୍ତ୍ର ସରକାର ଗଠନ ଆଦି ସରକାର ଗଠନ ବ୍ୟକ୍ତି ଅଂଶଗ୍ରହଣତାକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କଲା, ଯାହାଫଳରେ ଏହା ଉତ୍ତରଦାୟୀ ସରକାର ଗଠନରେ ସହାୟକ ହୋଇଥିଲା। ଉତ୍ତର ଉପନିବେଶବାଦ ଭାରତର 1947 ମସିହା ଅଗଷ୍ଟ ମାସ 1947 ମସିହା ବ୍ରିଟିଶ ଉପନିବେଶବାଦର ପତନ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଏହା ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ସରକାର ବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଚଳନ ସହିତ ସାମାଜିକ, ସାଂସ୍କୃତିକ, ଅର୍ଥନୈତିକ ପରିବର୍ତ୍ତନର କାରଣ ହୋଇଥିଲା। ଏହା ମଧ୍ୟ ପରୋକ୍ଷରେ ଜାତୀୟ ଚରିତ୍ରକୁ ରୁଦ୍ଧିମନ୍ତ କରିବାରେ ସହାୟକ ହୋଇଥିଲା। ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟ, ରାଜନୈତିକ ପରିବର୍ତ୍ତନ, ପଲିଟିକାଲ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମେସନ। ଉପନିବେଶବାଦର ବିଳୟ ପରେ ଭାରତବର୍ଷର ରାଜନୈତିକ ବ୍ୟବସ୍ଥାର ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଥିଲା। ସାମ୍ବିଧାନିକ ସରକାର ପ୍ରଚଳନ, ସଂସଦୀୟ ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାର ପ୍ରତିଷ୍ଠା, ଜନମତ ଆଧାରିତ ନିର୍ବାଚନ, ପ୍ରତିନିଧିମୂଳକ ସରକାର ଗଠନ, ଜନମତକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେବା ଭଳି ଆଦର୍ଶ ନୀତି ରାଜନୈତିକ ବ୍ୟବସ୍ଥାର ବ୍ୟାପକ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିଥିଲା। 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ଅର୍ଥନୈତିକ ଉନ୍ନତି, ଇକୋନୋମିକ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ। ଉପନିବେଶବାଦୀ ଚିନ୍ତାଧାରା ଦେଶର ଅର୍ଥନୈତିକ ବିକାଶର କାରଣ ହୋଇଥିଲା। ସବୁଜ ବିପ୍ଳବ, ଉତ୍ପାଦନ କ୍ଷେତ୍ରରେ ସମ୍ପ୍ରସାରଣ, ବହିର୍ବାଣିଜ୍ୟ ଏବଂ ଅର୍ଥନୈତିକ ଉଦାରୀକରଣ ଓ ବ୍ୟାପକ ଶିଳ୍ପାୟନ ଦ୍ୱାରା ଦେଶର ଅର୍ଥନୀତି ସୁଧାର ଆସିଥିଲା। ଏହାଛଡ଼ା ଅର୍ଥନୈତିକ ଉନ୍ନତି ପାଇଁ ବ୍ରିଟିଶ ଶାସନ ଅମଳରେ ଗମନାଗମନ ବ୍ୟବସ୍ଥାର ଉନ୍ନତି ହୋଇଥିଲା। ଏହା ସ୍ୱାଧୀନତା ପରେ ଉନ୍ନତ ସୋପାନକୁ ଗତି କରିଥିଲା। ଜଳପଥ, ସଡ଼କପଥ, ପାଣିଜାହାଜ ଚଳାଚଳ, ଉଡ଼ାଜାହାଜ ଚଳାଚଳ ଦ୍ୱାରା ଦେଶର ଅର୍ଥନୀତିରେ ସୁଧାର ଆସିଥିଲା। 3 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ସାମାଜିକ ଓ ସାଂସ୍କୃତିକ ଉନ୍ନତି, ସୋସିଆଲ ଆଣ୍ଡ କଲଚରାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ। ଉପନିବେଶବାଦୀ ଶାସନର ସମାପ୍ତି ପରେ ଏହା ସୁଦୂରପ୍ରସାରୀ ପ୍ରଭାବ ଭାରତୀୟ ସମାଜ ଉପରେ ପଡ଼ିଥିଲା। ପାଶ୍ଚାତ୍ୟକରଣର ଝଲକ ଭାରତୀୟ ସମାଜରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଇଂରେଜ ଭାଷାର ବ୍ୟାପକ ପ୍ରସାର, ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାର ପାଶ୍ଚାତ୍ୟକରଣ, ସାଂସ୍କୃତିକ ବିବିଧତା ମଧ୍ୟରେ ଏକତା ପ୍ରତିଷ୍ଠା ଏବଂ ଧାର୍ମିକ ସହନଶୀଳତା ଭାରତୀୟ ଚିନ୍ତା ଚେତନାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥିଲା। ଆମର ସାମାଜିକ ଚଳଣି, ଭାବ ବିନିମୟ, ବ୍ୟକ୍ତି ସ୍ୱାଧୀନତା, ସଂଗଠନ ଦକ୍ଷତା ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଂସ୍କୃତି ଦ୍ୱାରା ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଥିଲା। 4 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ, ନ୍ୟାସନାଲ ବିଲ୍ଡିଂ। ଉପନିବେଶବାଦୀ ଶାସନ ବେଳର ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣକୁ ଅଗ୍ରାଧିକାର ଦିଆଯାଇଥିଲା। ଶିକ୍ଷାର ଉନ୍ନତି, ବିଜ୍ଞାନ କାରିଗରୀ ଜ୍ଞାନର ଉନ୍ନତି, ବ୍ୟାପକ ଶିଳ୍ପାୟନ, ନିଯୁକ୍ତି କ୍ଷେତ୍ରରେ ସମ୍ପ୍ରସାରଣ, ଉଦାରୀକରଣ, ଅର୍ଥନୀତି, ସମାଜ ମଙ୍ଗଳ, ରାଷ୍ଟ୍ର ପରିକଳ୍ପନା ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିଥିଲା। 5 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ଅନ୍ତର୍ଦେଶୀୟ ସମ୍ପର୍କ। ସ୍ୱାଧୀନତା ପରେ ଭାରତ ବିଶ୍ୱ ରାଜନୀତିରେ ନିଜର ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ନିଜସ୍ୱ ନୀତି ବଳରେ ବିଭିନ୍ନ ଅନ୍ତର୍ଦେଶୀୟ ସଂଗଠନ ସହିତ ସାମିଲ ହୋଇଥିଲା। କମନୱେଲ୍ଥ ନେସନ, ଗୋଷ୍ଠୀ ନିରପେକ୍ଷ ଆନ୍ଦୋଳନ, ଆଞ୍ଚଳିକ ସହଯୋଗୀ ସଂଗଠନମାନଙ୍କ ସଦସ୍ୟ ହୋଇ ନିଜର ଜାତୀୟ ସ୍ୱାର୍ଥ ସାଧନ ପାଇଁ ପ୍ରୟାସ କରିଥିଲା। 6 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ହେଉଛି କଳା ସଂସ୍କୃତି, ଲିଟରେଚର ଆଣ୍ଡ ଆର୍ଟ। ଭାରତୀୟ କଳା ସଂସ୍କୃତି ବିଶ୍ୱସ୍ତରରେ ଗ୍ରହଣଯୋଗ୍ୟ ହୋଇଥିଲା। ସମୃଦ୍ଧ ସାହିତ୍ୟ, ସମୃଦ୍ଧ ପରମ୍ପରା, ସମୃଦ୍ଧ କଳା ଭାରତର ବିଶ୍ୱ ଦରବାରରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରିଥିଲା। ପ୍ରାଚ୍ୟ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସଂସ୍କୃତିର ମିଳନ ଭାରତର ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଉପନିବେଶବାଦ ପରବର୍ତ୍ତୀ ଭାରତ ବିଶ୍ୱରେ ନିଜର ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇଥିଲା। ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ପାରଦର୍ଶିତା ପ୍ରଦର୍ଶନ ପୂର୍ବକ ସ୍ୱାବଲମ୍ବନଶୀଳତା ହାସଲ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇଥିଲା କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମେ 6 ନମ୍ବର କୋଶ୍ଚିନ୍ ଆଲୋଚନା କରିବା।